जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे सलोनी मंगलानी। मुंहिंजी आखाणी आहे चालाक गिदड़। हिकु गिदड़ खाधे जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो, पर उनखे कुझु बि हथ न लॻो। सुबुह जो जीअं ना उमीद थी पंहिंजे घर ॾाते मोटियो, तीअं उनखे वण ते हिकु कांउ ॾिसण में आयो, जंहिंजे वात में लोले जो टुकड़ो। गिदड़ दिल में ख़्यालु कयो त चालाकी करे इन मूर्ख कांउ खां इहो लोले टुकुर फुड़े वठां। तंहिं करे इन कांउ खे पढ़ाए चयो, तूं त ॾाढो सुहिणो आहे, तुंहिंजा पर कहिड़ा न छिलकेदार आहिनि, तूं ज़रूरु सुठो राग ॻाईंदो हूंदे। महिरबानी करे मूंखे पंहिंजे राग जो मज़ो न वठाई। मूर्ख खां खुंड में वधी चहिरो वात खोले कांउ कांउ करण लॻो। तेरो वात हाले लोलो टुकुर अची पट ते किरियो। गिदड़ लोलो खणी खाईंदो, ख़ुशि थींदो हली वियो। नतीजा खां कूड़ी साइण ते पटिजणु न घुरिजे। जय झूलेलाल।